देखा भाई लोग, बहुत आदमी के मालूम ना हो कि आखिर शादी होला के बाद का होखेला। तो भौजी तू ये बताओ, शादी होला के बाद का होखेला? पेला पेली पेली पेला पेली पेली पेला पेली पेला पेली समझ में आ गइल। हमको महारे में गलती तो कइले बानी, बाकी एक बेर कहीं गहना होइले बानी। ना भाई लोग, हम मानत तनी कि गंगा में नहायला से भले ही आपके पाप पुण्य में बदल जाए, आप शुद्ध हो सकता नहीं। लेकिन भाई लोग बताओ, जो गलती में है मोहर लगवैलो बारू, आ जौन मोहर लगवला से तोहर सील टूट गेल होई, माने समझ गेलो, समझे वाला सील साफ साफ कहतनी, सील टूट गेल हो का गंगा नहायला से उस टूटल सील फिर से ज्वाइन हो सकेला? ना हो सकेला, यही कहतनी हम। एक बेर गंगा न होइले बानी। देखा मैडम, ऊ तो तू एके बेर नहले बारू, लेकिन हम कहतनी जौन तू गलती कैले बारू, जौन गलती से तोहर सील टूटल बा, ऊ 10 बेर नहायला से गंगा में नहा चाहे कुछो में नहाला, लेकिन ऊ सील दोबारा पैक होके वाला नहीं खे। अरे क्या लौड़ा फंस गया मुंह में। हाँ जे टूट गई से टूट गई, जे फाट गई से फाट गई। अब उ केतनो गंगा नहायला से फिर से ना ज्वाइन हो की, हम कह देता नहीं। अब भाई लोग, ये वीडियो सिर्फ मनोरंजन खातिर बनावल गई बा, आ वीडियो के हिसाब से वर्ड सोच समझ के बोलल गई बा। तो एमे केहू आदमी के बुरा लेवे के, मतलब कि बुरा माने के कोनो बात नहीं के, केहू आदमी के दिल पर लेवे के कोनो जरूरत नहीं के। सीधा फेफड़ा पलेम, मतलब गुर्दा पलेम, काकि पेशाब के रास्ते बाहर निकल जाए। ठीक बा? ठीक है। हमार लाड़वा छुपावता ना यार। देखो तारे साफ साफ कहती है कि हम कुमारे में गलती कैले बानी, तो यो कहता कि लागत कुछो छुपावता रू, हमार लाड़वा छुपावता। हो गइले राजा काचे उमरिया में हमरा से। देखा बात रहल काचे उम्र के, अब पाके उम्र के, तब भाई उ काचे उम्र में सिल पैक रहेला। जैसे ही आदमी के उम्र पाक जाला तो सिलवा अपने आप टूट जाला। समझ में आई? ठीक है। देखा भाई लोग, बहुत आदमी के मालूम ना हो कि आखिर शादी होला के बाद का होखेला। तो भौजी तू ये बताओ, शादी होला के बाद का होखेला? पेला पेली पेली पेला पेली पेली पेला पेली पेला पेली समझ में आ गइल। कहवा कि हमरा मालूमे न रहा त केहू बतइबे न कैलक कि बियाह के बाद आखिर होखेला का। हमहू साला कंफ्यूज रहलिया कि बियाह के बाद आखिर होखेला का। तो भोजपुरी गाना सुनी सब कुछ मालूम चल जाए कि बियाह के बाद का होखेला। पेला पेली अब बताओ, पेला पाली में दर्दो उर्दो होखेला का? करे तरद झेली झेली। ओहो, तो ऐसा कहा ना कि भोला दर्द बाकी झेले के पड़ेला। चलो ठीक बा, इहो बता देलू, ठीक है। तो केहू केहू आदमी तो पहले दर्द में घुसौला पे उठ के भाग जाई। पेला पेली पेली। अरे भौजी अब रहने भी दो, बस करो, बहुत हो गया सरवा। जब तुम ये बता दिया कि ब्याह के बाद पेला पेली होता है, तो एकरा बाद का होकेला, ओकरा से पहले का होकेला? चलो पहले तो तू ये बता देले कि पेला पेली होकेला, ओकरा बाद का होला, कपड़ा उतारल जाला, कैसे करल जाला, कैसे ना करल जाला, उ लोग पर छोड़ दो, वो अपने आप कर ली। जब वो कमो करी तो सब कुछ करही के पड़ी। समझ गेला? बस भाई लोग, आज की वीडियो यहीं पे खत्म करता नहीं। आई होप कि वीडियो आप लोग के समझ में आ गई हो और बढ़िया लागल हो। वीडियो अगर तैको अच्छा लागल हो तो वीडियो के लाइक करिए, अपने चैनल के सब्सक्राइब करके घंटा जो लौका था वो बजा दी, ताकि कोनो वीडियो लाऊं तो आप तो पहुंची सबसे पहले। थैंक यू फॉर वॉचिंग, बाय बाय।